ईश्वर नाम थारो, प्रभु सेवालाल नाम थारो। तारे जगेरो तुलसी रे दाता, तारे जगेमा, तारे हातेमा पुरे विषय सत्ता। बोलेनी देना तू बोलारो। बोलेनी देना तू बोलारो। आंधळेना वाटो तारो। रोमे रोमेमा सारी भरे। हे जग तारो जगेरो दाता। जून मिनामा, मे मिनामा, जून मिनामा, कतेरी बोल, कतेरी मीटर बसारो, सेन पाणी, सेन पाणी, लोक सेवनी, सेन पाणी रे, भरपूर देरो सेन, सम सम देरो, ओरे कना सेनी, तारो न मारो। ओरे कना सेनी, तारो न मारो। सारी विषय भरण रे। जगदारो जगेरो दाता। मंगल नाम तारो, मंगल नाम तारो। नाम निशान तारे। नाम निशान तारे वेती देखो। सारी शरीर छ पाणी रो। सारी शरीर तो छानी पाणी रो। निमत लगाए ना आई बाबेरो। निमत लगाए ना आई बाबेरो। घरे वाळो घर न चलो रे। जय जगदारे, जय दाता। सारी शरीर सेरो तन पाणी रो। वाह, वाह। लगाए रे, यारी बात रो। बोलो। निमत। सगाई याडी बापेरो। पास तो देई देई। ई गाडी। हा। आसो मंदिर याडी पेटेमा बणायो। नव दरवाजा एम लगायो। हा। नव दरवाजा किदो। किदो, किदो। याडीरे हात पुटो कोनी, बापेरे हात पुटो कोनी। हा। काय ते तबे काळा बणावे, नव दरवाजा एम सुंदर बणावे। हा। बणाया रे, बणाया चलो रे। वाह, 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 वाह। जाधव देवीसिंग। जाधव देवीसिंग। डोकरी पोतोड़। जाधव देवीसिंग। हमारे स्वर्गवासी। हाँ। ये डोकरीरो आणि याडीरो पोतो। हाँ। रेवाळो गांडेपल्ली। हाँ, संबर। आणि वरे सामती 101 रुपया दे छ। हाव। आणि करण केर छ। वा, वा। सुंदर। हा। जीवन आपणेन मळो छ। मळो छ। आणि मळेवाळो छेनी। छेनी। लारे काही जन्मेला आपण पुण्याई छ। हा। करतानी जन्म मळो छ। वा, वा। पुन्हा मागे तोही कोनी मळ। मळेनी, मळेनी। आणि आपण पुन्हा आया करेनी काही गॅरंटी छ? ये प्रेम की आया कर। हेच चालले का रामराव महाराज, हेच ना। आया करेन काही गॅरंटी छ? छेनी। छेनी। हा। करण केर छ। हा, हा। मळो जीवन। हा। आणि एमाज आनंद लुटून जायेर छ। हा। एमा आनंद सतरा। मनुष्य जन्म निधाने। हा, हा। सच्चिदानंद पदवी घेणे। वा, वा। एवढा अधिकार दिला नारायण तुरुंगवासी। आवडा अधिकार दिनो छ? दिनो छ। हे काही म्हणू शकत। काही म्हणू शकत। मने पर लिहितो तो। हा। छोरा विद्यार्थी शाळा निघो। हा। आणि गुरुजी शिकावच। शिकावच। वो मने जर छोरा लेलदो। लेलदो। शिकाव गुरुजी शिकावच। हा। वो गुरुजी जो छ। हा। टीचर जो छ। हा। वो 12वी, 14वी किंवा आणि वो ओपर जाणी कोर्स करेन आणि टीचर बनच। बरोबर। आणि वरेकंती विद्यार्थी, हा, आयएएस अधिकारी, collector, collector, minister बनच। हा। वो गुरुर दर्जा छ। छ। हा, वो गुरुर उपमा छ। हा। आई बाप तो आपणेन बी गुरु छ। छ, छ। वो आंग आई बापेर आंग आणि से बताया जो गुरु छ। हा। दाई बी पेल गुरु छ। हा। आणि गुरु आणि म तो हुबो छु। हा। आणि म बी काही गुरुर कृपातीच हुबो छु माय बाप। हा। वो गुरुर कृपाती तमारा आणि दर्शन घडो छ। घडो। जे जे दिसे भूत, हा, ते जाणे जे भगवंत। भगवंत। कारण ज्याचे खावे मीठ, हा, त्याचे काम करावे नीट। हा। याद आहे तो आबाद आहे, भुलगे तो बरबाद। बरबाद आहे। करतानी? हा। हे गुरु माऊली भजन। हा। मराठ लिहितो कोणी? कोणी लिहितो? काय की वर उपकार न भूल जाय। वा, वा। आई बापेर जन्मदिने जर उपकार न भूल जाय। हा। आंगली पर वात बताय जर उपकार न भूली जाय। हा। शेजारी किंवा मित्र तोन दिशा देनो वर उपकार न भूली जाय। न भूली जाय। भुलो न कोणी? हा, हा। कृष्ण परमात्मा संगवेन दिनी कोणी मामा? कोणी दिनी? पितांबर। कोणी दिनी? धुंडे लगी। हा। जर सावित्रा भेट, सावित्रा भेट। हा। गेर आणि धुरो पता। वा, वा। नारद जो, नारदेन को। जो। जो बडाले धुरो पता के ना। हा। मांगरे वर कने धाडो धाडो को नारद। कृष्ण भगवान आंगळी कटागी माई। कटागी। सडा नाकते नाकते। हा। लटोपट हात धोई पण जीव प्रेरो आणि पितांबर। फाडन देनी। फाडन देना की मित्र हो। हा। जेर आणि धोयो। हा। लोई थमगो। हा। एक एक तागा मोजो। मोजो। आणि शिलक मेल दिनो। मेल दिनो। ए जत्रा तागा चौत्रा जना संकट आय जना दिरो परतफेड आणि करेल छ। कृष्ण परमात्मा किदो। हा। तो आपणेन बी परतफेड करेल छ। हा। 80 वर्षाचं, 100 वर्ष उंबर। हा। 20 वर्ष आपण आई बाप पोसे, 22 वाया केला। हा। जनरेट गाव आणि नागरिक रोग आणि शिक्षक तो तिशेम करत, बत्तीशेम करत। हा। 20 वर्ष पोसे, पोसे। दुनिया दकाळे, आणि 20 वर्ष पोसे दुनिया दकाळे जगेम भेळे। हा। रोज 20 वर्ष आपणे आई बापेर उपकार। जर 100 वर्ष ताणी जर जावच माता माऊली वा, हा। जोर आपणे 20 वर्ष परतफेड करेर छे। वा, वा। ई बेटान कळी जाय। वा, वा। यानी हमारे बोडीन कळगो, हा। दी बाथरूम रखच, हा। दाडी संडास करे, हा। जेरानी बोडी आणि धोन साफ करे। हा। काही खाय गुण आवडीती खराव। हा। आणि वो याडी उपकार आणि ओर सेवान, हा। हमार मा की ओर आवाज, खरेर आवाज कधी चालच? चालच। पण हमारे बाई किवो, ठीक, ठीक। माता लगीन गोतो, हा। जे कलाबाई भ्या कलागो, हा। अतरा सेवा कीधी छे, वात, वात। हमारे मुण्यान। हा। बेटा तो हैदराबाद रच, हा, वा। पण सेवा कलाबाई, ओन जोड छे नी माता माऊली कला भिया। हा। कारण नाम निकळच। निकळच। कारण आताच उपकार, आताच करणो, आताच भरणो। हा, वा। आणि आताच ऊपर काही छेनी, ऊपर काही। पण उपकार, परतफेड करे शिवाय उपकार न म्हणून कर मारे गुरु माऊली भजन। हा। शरद गुरु, देमा आपणो गुरु। हा। बरांजा क्रांतीरो देमा गुरु। हा। आपणे से विद्यार्थीन आईएएस अधिकारी बनाए, वही शिक्षक, वही गुरु। वही गुरु। आपणेन वाट बताए याडी बाप, वही गुरु। हा। आपणेन एक मनके आछो मार्ग दिनो, हे आपणेन वाट आज लाभ जीवन बणगो, वही गुरु। गुरु। गुरु, गुरुरो वर्णन करा। हा। गुरुदेव। संघाचे रवींद्र आगे सदा। हृदयची 42 कुळा। राम राजा रे। अवतार परमात्मा आया, 14 वर्षे शिवे करती। जे संते जसे धूर पडली। राम प्रभु विश्वामित्र सोबत लेन जावतो। जसे धूर पडली तो आया। उदार, उदार उठून उभे। सतगुरु जडी होती सदरत गाडी, जन्म दिने बाप याडी। पुंडलिकेन सेवा करणे हुई, रोहिदासेन सेवा करणे हुई, तरी कमीत मिटो गोरो दाडी दाडी। याडी बापेरो उपकार फिटेरी तीन पिढी। हमारो बापू विषय सांभळे, दोई जना मजुरी करे। 10 रुपया पा 25 रुपया सारी गाम परे चार खेडा। चार छोरीन मळाताणी एक छोरान गोविंद शिक्षण शिकाय परमात्मा। जेरानी परमात्मा ओर जागा नोकरी वता दिनो। वता दिनो। मेहनत करा, कष्ट किदे छे। करो, याडी बापेर विषय लुछो। करण केरछा। रवासी बोले। माता मारे वयस्कर मनक्यार बंधू महाराज का जो वगाडो रे। हा, मालम छ। जेर शेलाडरे वगाडो रे। हा। परस्परांचं के साकरा आहे भरमेलो छ। भरमेलो। आपण तर ते काही नवले। हा। दुसऱ्याची तारावे, शाने करणे सोडावे सकळ। ज्ञान छेनी। हा। आणि वाते आछे को शेजारी ना आछे म्हणजे आछे मार्ग वही ज्ञानच छे। हा। ज्ञान छे। सा, सा। सल्ला, आछी सल्ला दो। हा। भला सल्ला मत दो। मत दो। आग लगा, हा। बाग लगा तो बाग लगा सको। हा। आग लगाने का मत सीखो। हा। आग लगावणे किंमत वेनी। वेनी। हर वस्तुर किंमत बढगी महाराज। बढगी। हर वस्तुर दुपटी, तिपटी, चार पट, पाच पट। बढगी। 5000 एकर जमीन येते 20 लाख छ कती कती। हा। छ। हर वस्तुर बढगो। बढगो। दुपटी पाच पट वेगो। हा। पण जो माचिस, माचिस। अंगारेर डबी। वर भाव बढोच काई? 1 रुपया डबी का कोनी बढो? वतरामा कम जाऊ का की लगावचू। हा। वो लगाए भाव आयेनी। आयेनी। आचो करवाने भाव आवछे। हा। कारण केर छे? हा। झाड लगाओ रे अलम नीलम। हा। झाड लगाओ रे अलम नीलम। हा। वडी से फुटो, वडी पिढी जागृत करो। हा, हा। वातावरण के थोडा तुझे को पोरी सुरू करा। हा, पहिली ना से मग काय होती बा? हा। हा, पोरी सुरू करा। हा। वो सोबत मग रात को परेशान काय सुताय यायची बा? हा, हा। मग डॉक्टर तिकडा होतो, सोच। हा। कळलं? हा। झाडे लगाओ रे अलम नीलम। हा। चोरी चोरी हाते माझ्या राव। शाबासकी गोडी लागी, कोणा झाडो फुटे रे। दी मनक्या घरेम तो खुटी काई जलम भर। जलम भर। एक जरी गेलो तो पिढी सदार, एक जरी घरेम नोकरी होतो, पिढी सदार। पिढी सदार। हे सारू शिक्षणेर महत्व दो। महत्व दो। शिक्षणेर। हा। आणि ध्यान दो, देर गरज छे। हा, वा। करेल केन छे? हा, हा। असो। हा। आणि जमानो कॅम्प्युटर वेगो छे। वेगो छे। हाकारे तो एक आवडे परती मनक्या सांभळेनी, आवटा पेती मनक्या बोलरो छे। बोलरो छे। ऑनलाइन रो जमानो वेगो। कवडी कमाल। कॅम्प्युटर रो जमानो वेगो। हा। कारण हा। लार कोई छेनी, छेनी। लार रेर बी छेनी, हा। लार विजन बणालो, लार विजन बणालो। कारण केर छे, जगे पर उपकार वे धरती याडी पर। हा। एक तो धरती माता आई आणि, हा, गौ माता। हा। हे तीनच, हा, सारी उपकार छ, स्वार्थी छेनी, स्वार्थी। आणि देशे सारू मरेन बंदुकेन आपणे सारू मनक्यान एक आणि मिलिटरी मेन छे। हा, हा। हातीम गोळी खायन तयार छे। हा। कारण आपण वो बांडरी छे, आपण कालर टाईट छे मित्र हो। हा, हा। कारण केर छे? हा। की वो छ करण आपण आपण शान छे। हा। कारण संत छ करण। हा। भगवानेरो ध्यान छे। भगवान। कारण हा। सांभळो जो संत करण देव ध्यान। सांभळो जो किसान सजन भारतेरी शान। वा, वा। ध्यान ले रे देव ना। आजो तारो जगा। सांभळ रे जवान। हा। संत छ करण। देवेरी शान। कुंभमेळामा। हा। 50 लोक चेंगरा चेंगरी मरगे। मरगे। आज संतेर भारत भूमी छ। चले गे। संस्कृतीमा भारत भूमी। हा। ई देवेन मानेवाळ। मानेवाळ। आई बापेन मानेवाळ। मानेवाळ। मित्रेन मानेवाळ। मानेवाळ। एकेर मर्यादा करावो। हा। ई संस्कृती जो छ भारतेम छ। हा। बाकी जाग छेनी। वा। भारतेम असे जवान, हा, असे संत छ करन देव आपणे सके ध्यान छ। ध्यान छ। संत छ करन देवेरो ध्यान। हा। ई किसान बळीराजा छ। वा। ई किसान बळीराजा। आपला धान्य पकारो छ। हा। किसान छ करन देशेर शान। देशेर शान। हा। सामो जवान, हा, हा। आचो रेरो, आचो बोलेरो, मान मर्यादो देरो, हा। ई आपणो काम, आपणो काम। कारण के छा, हा, हा। आपणेन परमात्मा, हा, मनक्याती काई बण सकच। काई बणच। ये मनक्याती काई बणच। संगत करे आचे की बढ़त बढ़त बढ़ जाए। हा, हा। संगत करे झूठे की तो दो दो लाता खाए। वाह। संगत करे आचे की तो सदा मिटे आस। हा। संगत करे जी गजे की तो सदा रहे निराश। निराश। संगत आचेर करी चाये। हा। है? हा। संगत, हा, आचेर करी चाये। वाह, वाह। ए सारू। हा, वाह। संगत करो आचेर। वाह, वाह। मनक्यार प्रगती वेजावच, प्रगती। वेजावच। अरे ना, ई हमारो माऊली, हमारो बापूजी एवढा मेहनत करतानी। हा। आणि माय बापे पर, हा, माय बापे कष्ट कतरा देखो, हा, बाल बच्चा उपकार कतरा देखो। हा, वा। एक मनक्याती मनक्या स्त्री बण जावच। हा, वा। कारण हा, हा। चंदन सोबा। चंदन स्वतः घसावच, कारण जादू बनावच। हा। हमारो मामा, हा, पायडो मामा लगामेल टिळा गंधु। हा। वो पवित्र वेच कपाव। वाह, वाह। ई, हा, माता माऊली गंध केरो लगामेली छे। हा। महाराज केर छे। मालके, भगवान। भागेम कुंकू केरो भरच? भगवानेरो। आता मालकेरो। हा। भागेम भगवानेरो। भगवानेरो। आपण एक तरी लगाव भगवानेरो, मामा लगामेलो, माऊली देव। लगामेलो। है? चंदन। चंदन स्वतः घसावच, दुसरे साधू बनावच। आई बाप स्वतः घसावच, बेटी बेटान नीच बनावच। नीच बनावच। हा। वडाळो जाणी काम करे। कपाळाला पेरेल सावेरा। हा। एक एक बियाणा जमासे। बेटी बेटा करता। हा। कोणी कपडा पेरो सादेरा। हा भाई। एक एक बियाणा जमासे। यारी बाबा स्वतः घसावे। कपडा कोणी पेरो शरीर? हा। जायदाद लिदो, जमीन लिदो बेटा करता। लिदो, लिदो। बेटा करता? हा। जमीन लिदो महाराज। हा। अतरातीच कोनी। कोनी, कोनी। हा? हा। अतरातीच कोनी। हा। सात्विक। हा। पुत्र, कन्या, कुळी पुत्र। हो, तिचे हरिदेवा। हरिदेवा। पेटे आई रे कन्या कुमारी। बेटी आई करणे। हा। ओरे सारू बापा की बेटारी। हा। मेहनत किदो बेटी सारू। वा, वा। पुन्हा देणे लागेचा। हा। जमाई नोकरी वाले। सामरगाम। डोकरी जमाई मोटो। रामचंद्र रेवाळो सावरगाव। ये हमार डोकरीरो मोटो जमाई। तो खूब खराई टोपरो उरो उरो दिकारो छी, पण 20 रुपया काई। हा, लायो। कारण ओरे संती एक एक रुपया देणगी देऊन धन्यवाद, परमात्मा ओर पाठी छी रे। हा। कारण बेटी सारू। हा, बा। हुंडारी रे किदो तयारी। उबारी कुंवारी छोरी। जमाई नोकरी वाळो सावसे। काशीराम महाराज, रहिवासी बुकाराम। काशीराम महाराज, रेवाळो बुकाराम। डोकरी समधी। हमारे डोकरीरो समधी। हा। ओरे समधी 21 रुपया दिनो, धन्यवाद। हा। चालू विषय सुरुवात। वा, वा। मित्र हो। हा, वा। हुंडा जमा किदो। काई किदो? आणि बेटीन शाळा शिकायो। हा। पण जमाई नोकरी वाळो चाव। जमाई नोकरी वाळो चाणू मने। हा। मारो खाडो निकळो तो चाले। चाल। 1.5 एकर वग्गी तो चाले। हा। हा। पण जमाई नोकरी वाळो चाव चाले। नोकरी वाळो। ये बेटी बेटा सारू आई बाप असे चंद्र नाही घसागे, चंद्र नाही। चंद्र आई बाप घसागे बेटी बेटा करता। हा। तो आपणे देशेन आपणे सारू। हा। किदे आरे बया रे, किदे आरे बया। हा, हा। किदे आरे बया। किदे अर्पण रे, किदे अर्पण। तन मन धन रे, किदे अर्पण। देशे सारू दिने बलिदान। जवानो। छोडे कोनी वचन। देशे सारू जवान गोळी खायेन तयार छे। तयार छे। मरे याडी। हा। बोलो। राठोड कमल सिंग, सरपंच आरेपल्ली। हा, हा। राठोड सरपंच। कमल सिंग। कमल सिंग सरपंच रेवाळो आरेपल्ली। 101। ओरे सामने चालू विषय पर 101 रुपया दिनो। बादावत रुक्माबाई। बादावत रुक्माबाई। डोकरीर बेटी। डोकरीर बेटी। आरेपल्ली। आरेपल्ली। 51। ओरे सामने 51 रुपया। कारण धन्यवाद, अभिनंदन, भेटीबद्दल। हा। जगद्गुरु सेवादार तुम्हारे पाटील। कारण केलच मित्र हो। हा। देशे सारू दिने बलिदान। जवान। जवान चले गे। हा। याडी, याडी। हा। वाट जोवच। जोवच। याडी जो आहा। बेटा संतवाणी। वा, वा, वा। याडी वा, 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 वा। वा भाई वा। बेटा संतवाणी। आहा। एक बार घेती घा फोडी। वा भाई वा। याडी वाजले कसं? आहा। ए बेटा। वा। तारे बेटी बाय आलो। हा। तारे बेटा तार आज तुझी वाट देत। हो। संतवाणी। जरा कोनेर कोरी। वा, वा। सगळी घेर कचोरी। हा, हा। हमारे सोबत खालो बेटा। संतवाणी रे। वा, वा। याडी मारी। आहा। बेटा, खालो तू पोळी। वा भाई वा। बेटा। वा, वा। बेटा, छाती मा खालो तो गोळी रे। खारी गोळी, पोळी, आणि वो घेर कचोरी, खारी। आणि बेटा खारो छातीम गोळी, छातीमा। देखो, वो सगळं आपण आता श्यान छ मित्र हो। हा वा। देशे सारू जवान बलिदान देन तयार छे। तयार छे। बांधरीच। हा। एक मनक्यान एक चोटीन एक आणी होतं आपणे सारू रक्षण करेन छे। अच्छा। हा? हा। आपण जीवदान एक परपंच सारू दा। हा। कमीत कमी तांडे सारू। हा। कमीत कमी सर्कले सारू। हा। कमीत कमी खरे सारू। वा। हा? कमीत कमी सच्चाई सारू। हा। हा? हे सारू तरी आपण देह अर्पण करा। हा। नाहीतर जन्माला आला, हेला पकाला, उंडला, मेला तो गेला। भोवती करते गलबला। शेवटी नाही कोणी पणाचा। लागो जागो भला, भला जाय। आडे किशोर बुग्गाराम रहिवासी। आडे किशोर, रेवाळो बुग्गाराम। 21 रुपया। 21 रुपया। आडे शेषराव, 21 रुपया। आडे शेषराव। मित्रो, आपणे ग्रामवासी बुगारामेम जेवरमा जत एवढी तीन दिशान गो तो तिन्ही दिशा माईती एकी दिशा अपेस कोनी आ, जसो नाम होत। आज मरताणी अंबर छ, करताणी मंडक्यार जो ठेवी देवाळ छ। मित्र हो, कमाई के बँकेमा आपण पिसा बँक ठेवी रकाराचा, कनाई कामी आई छ। जो आपण बी प्रकृती आणि संस्कृती हनु कच आपण आटू जन्म मळो छ। मोबाईल तमारे कन छ केर कन। जो आपणे मा बॅलन्स एक चार्ज लाईट लागो ना असे चार्ज सत्वे गुणेर पिन लगालो, विचारेर चार्ज लेलो आणि जगे नामेसर मनक्यारो जीवन छ, जे माताने आज 13वा दन शेवटी सही सकाशेण मांडकरी माता भेण भामारे गामेती बार गामेर आज भजनी मंडळ शेर विनंती करतो। सेवादासी कन ईश्वरी चरणी प्रार्थना करू छु। येवना अशी जन्म माता, अशी माताना पुनर्बी जन्म द। कारण एक क्षणे तारू उठन आपण होणार आणि सरदारवाली व्हायचं। कारण सावधान। हरि ओम। हरि ओम। हरि ओम। पुरुषोत्तम परमात्मा श्री भगवते नमः। हरि ओम। शांतिः, शांतिः। विश्राम। सेवालाल महाराज की जय, जगदंबा माता की जय, जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। नामदेव निवृत्त खरातानी। वा रे भिया। उदय होतो होतो। आहा। एकाकारे देवा घायरो देवी मुको। वा वा। आई रे होना करे घरो बीको। वा वा वा। आता बाबा रे जीवना देवो। हे महाराज तू करे 14 वर्ष 14 दन निवत लेगो दामू पंत। हा, हा। हा? लेगो। दामू पंत नीत नेम। भाकरी। देव दरबारी कधी नाही चुकले नेमाला। हा। चुको कोनी म्हणे एक दन रात पडगी। हा वा। याडी केला ग नामदेव बाप तारो लेट वेगो निवत लेजो। वा वा। पण नामदेव मालम छेनी। छेनी। निवत कर दिनी। कर दिनी। झल्लेगो नामदेव देवळे मातो जानी। हा। भाटार मूर्ती छाप। वा। खावच। नामदेव कच मारा बावना खायची। खायची। आज पाषाण भाटावेन बेसायची। हा बा। जतानी तू निवत खायनीस। वतानी म जाऊ निघला। वतानी म घर जावलो छेनी। घर जावलो। देव विचार करेल लगो। हा। ये बाप निवत सगळ्यां जावच। हा। न जर खादो, हा, हा। तो फाशी खाऊ कच। कच। फाशी खातो तो मारा जीवन कलंक लाग जावच। लागाच। कु काय करणू? भगवान परेशान वेगो। निर्जीव मूर्ती पाषाण। जेविते कोण? निर्जीव मूर्ती पाषाण जेविते कोण? देवाने चिंतगती झाला। देवाने चिंतगती झाला। वेगो। चिंतगती वेगो देव। हा। पाषाण फोडून बाहेर निघाला, राम राम। राम राम। देव। हा। देव निवद खादो। खादो। आणि नामदेव को घर जान मत का, घर जान। घर जान केस मत, घर जान। केस मत। ये जाग, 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 तारे धन में जाग रे। आगा मुडो भवानी हो। उपर बगाळो हेठ डोबियाना। उपर बगाळो हेठ डोबियाना। आजी वाजावी जारो तो तारी छोरी। नेमेन कोनी चुको दाऊ मत नामदेव आकरा है। देव आता है। कौन कहते देव आते नहीं? नामदेव सखे पुकारते नहीं। हा। भरारो तो नहीं हो मा? हा, इरे तर। हा। चहा पिये तर। चहा मासे भरा जाते। आपणे के थोडे आहे नी। आपणे कामे बरकत देरो छे। पण दिखाय नी। वो हाते नी जता। जनाबाई रो भाव देखन। चलो गदी फेरन। मीराबाई रो भाव देखन। ओ चलो गो देर जीरन। सूरी राजा रे। सेवालाल। साधन होता। साधन होता। सूरी राजा झाड लोट दिनो। सूरी राजा के प्रधान आपणो छोरा वेतो गोरमाटी। से देवेन हाकार दिनो, तिकला हमारो बंजारा रो गोरमाटी रो एक देव छ। अच्छा, अच्छा। ओन हाकार। हा। से देवेन हाकार नाको। हाकार नाको। रजपूत गोरमाटी रो आणि लाखा बंजारा में तो सेवालाल हमारो संत छ कला पण। हा, हा। हाकार देख। देख। फासार डावे बेटो तो सेवालाल महाराज। हा। फासार आमचो झुले दादा हाक मारो। हा। डावे हातेती नार मोती लोटो ना। लोटो। से बेजे फासार केरे सेवालाल हानू काई करू छी? हानू काई छ कला। ए झुरी झाड लोटू चुकला। हा। सागरेम छ। सागरेम छ। हातेती झाड लोटोची। लोटेची। वा रे वा। आवडी ताकद छ। काय तार लबाडी वाते छ कला। अरे, हा। आजेती 13 दन मोजो कलागो। मोज कलागो। आजेती मोज 13 दन। एक, दोन, 13 दन मा झुरी राजा आये। आया। जना तमेन कळिये। कळिये। 13 दनेन झुरी राजा। हा। झुरी राजा मोतीरो तुरा करेला, जनावर ना मोतीरो तुरा। ओरे हातेन झला, अब जो हम लीडर लोक झला अजून। जनावर ना मोतीवाळो पाना के, मोतीवाळो। मीराबाई हाक मारे आय, नामदेव वाया कराय। जनाबाई रो जेर जिराय। जिराय। सावत्या माईन मोठ हाकालो। हाव। से संतेरो काम करगो। करगो। कुरुमदासेन हात पग छेड़ी तो पंढरी लेगो। लेगो। और कुकाई पोस्तो वाटे मनेरी रो अवतार ले। कोणच माना। हार देवता परमात्मा कर आपणो एक रोज अधिकारो कोनी, दिका तो चक पकड़े आलो। पकड़े वाळ रे, बांधे वाळ रो। छोड़े वाळ कोण रो? हा, हा। कारण से समसमान छे। हा। सूर्य किरण आपण पाणी उपरती पडच। सूर्य किरण वावडी मायरी पाणी खेचच, तळायेर मायरी खेचच, हा बा। लोटा मायरी बी खेचच, घडिया मायरी बी खेचच। कमी जावच नी पाणी। कमी जाव। सूर्य किरण तीच पाकच से पाकच गुण आपणे बी जो सूर्य किरण आपणे बी उत्पत्ती होच। होच। से मायर खेचच से वावडी मायर। हा। वावडी 15 लोकूर बी आहे। बी आहे। आणि 15 लोकूर वावडी आहे, 150 घर छ तमार। हा। 135 घरेर वावडी छेनी। छेनी। म्हणजे तो 15 लोकूर वावडी पाणी खेचो, समुद्र खेचो, लोटा मायर खेचो, घड्या मायर खेचो। खेचो। खेचे भारी खेचलो तर मे मिना देर भारी। सेन दिनो। सेन समसमान दच। छेनी कोनी टाळो। सेन समसमान दच भगवान। हा। वा, वा। नीतीला बरकत छ। छ, छ। कर्म कर्म क्या करते, करणी करना कोय। कोय। झाड़ बोए बबूल का तो आम कासे खाय? आम कासे खाय? देव आवच, ई बात वेगी। हा। ई भेन बी। हा। भेन आवच, बाई। भेन आवच, बाई। पलायन कुणा आये? निरोग तरी आये, भोगे तरी किये। आत्मा। हा। आत्मा हो, तडफडावचे। भेन आवच पण भाई बलायेवाळो चावच। चावच। समधी आवच, समधी बलायेवाळो चावच। चावच। समधी जर आवगो, ओन रकाडेवाळो बी चावच। हा। समधी आव जावच, वो 3 दनेर छुट्टी काढन आवच घरती। बेटा, बोडीती, ओर अर्धांगी पत्नीती। हा। 3 दनेर छुट्टी काढन पण एक दन रात्रे आवच। हा। 3 दनेर छुट्टी काढन आव पण रात जर वलांडगी, हा। आंघोळ केली, जाऊन छू केणू लागेच। लागच। मग 3 दन रुचू कर केनी। केनी, कसेनी किये? ओन जाऊन छू केणू। हा। ओन केणू लागच। एक दनेरो पामणो, लारे दन पई। हा, जाणू छू। हा। जाऊन छू समधीराम। जाऊन छू। जायरच छेनी। छेनी, आज रेणो। जाऊन समधीराम, अडचण जायरच छेनी। कोनी, कोनी, आज रेणो लागच। रेणू लागच। पामणचारी खाऊन सवा रेणू लागच। कोतोर मिनिम रकाडेर छ। जर कतो यो समधी। जाऊच केची। जाऊच केची कुछ। अडचण सगळोची। जाऊच केची, कसा ओळख रेणू समधी के मने रकाडेर। छेनी। कारण भद्रावतीरो भाव देखने। देव आवाज। देव आवाज। नीलाबाई रेवाळ मारला परी। हा। भाई बलाय तो भेन आवच। आवच। ये हिशोबान गोविंद भिया जरूर बलावच। बलावच। बस जादे छु जी में के जाई जात जातू। तमेन पंदोर सासे आळो छेनी। भेन आवच, भाई बलावच चाव, देव आवच बलावच चाव, समधी आवच बलावच चाव। हा। कारण हा। भद्रावतीरो, हा, 20 रुपया, 21 रुपया दिने, धन्यवाद। हा। भद्रावतीरो रे भाव देखन। भाव। हनुमान घुसगो सीता कने। हा। वेळ आवत। सीता माया कन घुसगो हनुमान। हा, वा। आणि सीता माया हा, केला। काही मत कर लागो। बस। श्राप देना की भद्रावतीने। ए भद्रावती। सीता माता। हा। धाटी यारी भद्रावती। देखली सीता ओन मनेती। हा, हा। देखली ओन कनेती। सराप देना की रे ओन मनेती। हा, हा। ए, रुचकी बन जास। भद्रावती भाव देखन देव घुसगो हनुमान। घुसगो, घुसगो। देखली ती। हा। सीता माया भद्रावती धाटी आरी छे। आरी छे। सराप देना की, थांब होतच के लागो। होतच हो बाहेर। मारे मालकेन तू का घुसाड मेली छी? काय कारण? मारे मालकेन छोड। हा। मारे मालकेन छोड। हा। सीता माया तो आदिमाया अवतार रे। अवतार। आदिमाया शक्तीरो अवतार रे। अवतार। ए भद्रावती। हा, हा। सदाशिव सराप देना की। देना की, देख लागो। देख। हा। सराप देना की, रुचकी वेगी। रुचकी। काय वेगी? रुचकी वेगी, हा। मराठीमा रुचकी कच। आपणेमा काय कच माऊली? आकेर डोळी। आकेर डोळी। जरा ऊ काय कच रुचकी? आकेर डोळी। हा। बली सराप दे दयाळी मने। छाती जाऊ जुळे माई बेसेन। आहा। तरी शांत मन रे मारो जान। आहा। आणि यमुनाबाई। हा। हमारे मोट भेन। हा। मोट बेटी। आणि मोट बेटी। हा। मारी याडीन आची जागा ते रेवाळ सावरगाव। ये विषय पे 21 रुपया दिनी। दिनी, धन्यवाद। मारी याडी। हा। एके घरेमा 9 महिना नऊ नऊ दन रेन आयचा। वसन आयचा। मारी याडीन आची जागा द। परमात्मा करण। उपकार फिटेनी, सारी जग दुनिया बताई। हा। याडी, हा। आई बापेर उपकार फिटता फिटेनी। हा। कारण भद्रावती केनाक सीतामायान, हा। श्राप दे दिनी, केलागो रुचके नाय पण। बाहेर तो बोले। ओरे छाती बेसन मूंग दळे साई रू निकला। अभी बाई कच। अभी कच। अभी कच बाई। हा। तो जो ऊ छ भद्रावती, हा। जे राकेटोळी, हा। जेने 21, 101 पानेर माळ घालतानी। पानेर माळ घालन ओरे गळेम घाले जना हनुमान पावन होच। आज तक सांभळो गो। मारुती राय जना, हा। पावन वच। हा। आणि वो केमेली छ, हा। सीतामायाने। हा। भले मन रुचके केना, हा। पण तारे हनुमाने मा छाती माय मूंग दळे साई रू नी। रू निकला। आणि ईज वात बाई अभी कच। आज भी कच। तू कतराई कर। कतराई कर। मारो बाप लाख रुपया देन वळा आता म्हणजे, पण तू सतायची। हा। तारे छाती मूंग न दळू। मारे नाम मत। मारे नाम मत केच कला। हा, आज भी कच, आज भी कच। गोपाल कृष्ण भगवान की जय। याडी तो अभी ताणी गारे छा आपण। हा, काय गावाची? बापेर तरी गावानी। हा, बापेर गाव। हा? हा। बापेर गावानी। गाव, गाव। देव मला जाय पण पिसा मारे रे। साधू मला जाय पण पिसा मारे रे। जवान पोर्या बाप कमा मेलो 50-100 एकर जमीन। बर्बाद। पण आबरू बेटा बर्बाद कररो छ। हा। हमार समोर केरोच भी ना। आतेर कोनी? आतेर से आरसा भी आतेर बसो। हमार समोर। हा। आन देखे तो मार घरा तो मैंने होता 100 छ, 50 100 छ। हा। वेचन खारेच बापेर जमीन। हा, 200 पैसा कमायेर छाट देखे ना तो। 10 रुपया काम किदे, पोचमपाडे डॅमे। किदे यो आपणे। 10 रुपया काम किदे। हा। पोचमपाडे डॅमे। डॅमे। मुंडेन बंद किदे। किदे। करण माऊली। हा। आज हमार परिवार तमार आशीर्वादेती सुखी छ। सुखी छ, चार मनक्या नोकरी छ मार घरे। चार मनक्या। जना, जना तो केशियार भजन बोलतोय। चार छ चार। हा। हा।